तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन जावत हन एती झलाप डाहन घूमे बर। पहले हमर साथ है मोटू, टोपी लगा के बैठे चलावत हवे आज। अब्बड़ दिन में गाड़ी, आगू डाहन ले गाड़ी आवत है, थोड़ा देखने वाला बात होही कि कैसे लगथे मोटू का। ये देख सकते हो, पूरे चिखला पानी में चिखला गिरे हवे, चिखला गिरे का मतलब पानी गिरे तो चिखला हो गया। चला हमन देखात हन आप मन ला, ये देख सकते हो, काले मोबाइल कैसे कैसे होत चल नहीं जाना, लेकिन काय करबे होथे। हाँ यार, ये मन हंसी, मोर वीडियो बिगड़ जाए का। तो हमन जावत हन झलाप, तो यहाँ पे है चिखला, चिखला में हमार भांचा खड़े हे। हाँ भांचा, सब बने बने। किसी की यादों में खोए हुए ख्वाबों को हमने सजाया। घर जा। भाई, का तो चला देखा। तो हेलो गाइस, यहाँ पे हमारे संगवारी आत हवे, अब्बड़ दिन में दिखत हवे। ये दे गोविंद आत हवे, तो कर बहुत दिन में दिखत हवे, गोवर्धन प्रसाद नाम है कर। अउ बने बने। हाँ, बने बने। अउ कहाँ रथस आजकल? हमर गाँव छोड़ दे हवे, निपोर के कति कति डहान रथे, महासमुंद में रथे। बहुत दिन में आए हवे हमर गाँव, त ये दे मिलत हवे। अउ ये दे मोटू हरे, अउ ये दे बेंदरा विनय हरे। त हमन तीनों झन जाथन घूमे बर। भैया आने ड्यूटी करत। नहीं, मैं गाँव में। तो ते दुकान खोलहूँ कहत रहे का कइसे? वहाँ लग गया था। इंटरव्यू पूरा किया जाए। तो बता। आप कुछ बोलना चाहेंगे इसी के लायक? काय काय करथस गा, बड़ दिन में दिखत हस। फिर अभी यह जावे, फिर महासमुंद। तो कहाँ रहथस? कहाँ धंधा है? कहाँ पाली में रहता है ना? नहीं, महासमुंद। तो सीधा महासमुंद जावे? तो सीधा महासमुंद जाही, ये देख सकते हो, गाड़ी नंबर नहीं दिखावे का। ले तो कभू आबो त हमन घूमबो, तोर जगह कहत रहना आबो। क्यों रे? तो पेपर दो, आ जाओ। बन गया अपन जुगाड़। जुगाड़। चलो भाई, ये घूमे जाते हैं। जाबो। अब तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन आए झलप, अउ झलप में देख सकत हो हमन खड़े अपन स्कूल करा। ये दान आवे हमर स्कूल पाछू दान, ये हमन पढ़े लिखे हन। ये कहाँ स्कूल है? ये हमन पढ़े हवन। अउ हमन ह ये घूमत हवन, एकर बाहर में बैठे हवन। अउ ये हरे मोटू, ये मोटू नहीं होय लेकिन तभो मोटू मोटू कथन। पहले मोटू रिहिस हवे अलकरहा, अब थोड़ा सुखा के निपोरो, खाए पिए नहीं। पहले बिकट बासी खाए तब मोटाए रहिसे, अब बासी खाए छोड़े तब ले सुखा के बेचारा, पल्ला ही लाग के बेचारा। ये पाछू दान आवे अलकरहा लड़प्पा टूरा लमगोड़वा, जे अलकरहा टाइप से नाचथे, पूरा थथर मथर, पूरा आदमी मन तीर तुखार कन थथर मथर हो जाथे का। कर नचइल देख के पूरा सब धुरिहा धुरिहा में भागथे, काबर के एकर गोड़ हाथ बड़े बड़े आवे, अलकरहा पड़थे कर गोड़ हाथ में नाचथे त। अरे, स्कूटी चलाथे, पूरा स्कूटी में आए हवे। अरे, हरे रोड झलप के, झलप के रोड, जहाँ चलत हवे गाड़ी वाड़ी मोटर, ओती गाड़ी वाड़ी चलथे। तो अभी चश्मा लगाए हवं, काबर कि चश्मा लगाए ले थोड़ा अलगे च लागथे यार, आँखी ह चार ठन लागथे, तेकर सेती चश्मा लगा ले हवं। तो आँखी देखना चाहो तो ऐसे दिखा सकता हूँ। और आँखी में का है यार, चिपरा होही तो देख सकता हूँ, चिपरा तो नहीं दिखत हे, लेकिन काय करबे। हम लोग ये दे खुश भैया यहाँ पे इधर आ गया है। फ्री फायर का सबसे प्रो प्लेयर, अखंड प्रो प्लेयर यहाँ पे आते हुए हमारे बीच। ये है मिस्टर खुश, जो अलकरहा फोटोग्राफी करता है, अलकरहा DSLR camera में। ये तो बहुत दिन बाद मिला है खुश भैया। बने बने का अखंड प्रो प्लेयर यहाँ पर फ्री फायर का। बने बने। हाँ। कहाँ कहाँ घूमत हस सर? ये दे हमर बीच आए हवे आज खुश भैया। कुछ बताने का तोर बारे में का? मैं कुछ नहीं बताना। तो कुछ नहीं बताना चाहते यहाँ पे खुश भैया। घूमत है। यहाँ पे जख्मी आशिक आ चुका है। यहाँ पे तो सीधा ग्रैंड मास्टर से सीधा ब्रॉन्ज में उतर गया है। लेकिन यहाँ पे फटफटी में आए हैं फ्री फायर के जख्मी आशिक है। जख्मी हो गए थे, लेकिन अभी अभी ओकर इलाज पानी होइस तो ठीक होए हावे। यहाँ पूरा फ्री फायर वाला संगवारी यार बहुत दिन में आए हावे। हम लोग यहाँ वीर से मिलने आए हैं। मेरा बहुत बड़ा फैन है एक आदमी। मैं इसका बहुत बड़ा फैन हूँ। ये गर्मी में काम नहीं है, फैन है तो अभी बरसात चालू है तो आए हमें। आए काय बना कर। यहाँ पे हमर संगवारी आगे, हमर संग पढ़े हवे सतीश कुमार। सतीश। सतीश जो लखनपुर रथे। जबर दिन में आए हवे हमर मन। बने बने। वीडियो में बता लगी। हाँ, बने, बता लगी वीडियो में। बता दे कुछ कुछ। करिया हो गए। करिया हो गए। करिया आदमी करिया नहीं है, का। अरे मार। ये लफड़ा पूरा कुछ बतियाना रे। तो का गोठियाव रे? कुछ बताना रे तोर प्यार मोहब्बत के बारे में। कोई सब्सक्राइब नहीं करे, लाइक करे नहीं। और हार न मारे ले तो हार न बिगड़ जाथे खातिर ना। किसी की यादों में खोए हुए ख्वाबों को हमने सजा लिया, किसी की बाहों संगवारी मिलन चाहत, लेकिन वो चड्डा बनियान पहने थे, कट्टे को लगा के, और झड़प पहुंच गए हैं।